जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के 4 बज गे, मैं जस्ट सो के उठे हूँ। उठ के बाद कपड़ा हेरे हूँ, कपड़ा हेरे के बाद कंघी वंघी करे हूँ दे। मैं अब जात हूँ कपड़ा घरियाहूँ, बैठे बैठे सब कपड़ा मन ला दे हेर डरे हूँ, ते मन मैं घरिया लेता हूँ। अपन बर ले आता हूँ एक गिलास पानी, पानी पियास लगत हे, है ना, तो पानी ले आता हूँ मैं। हाँ, निकाल लिया पानी। बैठे बैठे पीहूँ भी, घरियाहूँ भी कपड़ा। संगवारी हो, अभी मैं बैठे हूँ टाइम पास करत, 5 बजने वाला है मैं। ये का करत हस तैं? क्या बना रहे हो इधर, हैं? काय? चीला रोटी बना, चीला रोटी। चीनी का छेदा छेदा चीला रोटी खाए जी। पापा खा के चल दिस स्कूल, अम्मा भी खा डरे, तहूँ खा डरे, मैं बस बचे हूँ। ये देखा संगवारी हो, मस्त मस्त चीला रोटी चावल पिसान के बहुत अच्छा लगथे। बिहनिया तो मजा आ जाथे खाए म। मैं सात आठ ठी दबा देथव चीला। ये देखा, ये लास्ट पानी ज्यादा कर दिए रहिस नानी। बोले लास्ट मोटा हो जाएगा। एला बनाए देथन, हम तो खा डरे हन, अब एखरे बांटा हे संगवारी हो, अही खाही। ठीक है, मिलते हैं आप लोगों से हम। हाँ, तहीं खाबे। त अभी 9 बज के 55 मिनट हो गए हे भाई, है ना। अउ अभी मैं ह भाजी ला निमार के धो के सुखो दे हंव। फ्रिज के कवर ला और ये वाले स्टैंड वाले कवर ला दोनों निकाल के ना धोए बर डाल दिए हंव। एती और सब सामान मन निकाल दिए हंव। खाना पीना तो अभी नहीं बनाए हन, नाश्ता करेन। आज शनिवार हे तो पापा स्कूल चल दिए हे। ये पार के बेडशीट ला भी चेंज कर दिए हंव। चल, बंद कर देथंव, जात हंव बाड़ी म, अम्मा गए हे बाड़ी म, भाजी तोड़त हे मैं, है ना, तो जात हंव महूँ ह। ओ, एक बार के थोड़ा बहुत दे घरी कर दे सफाई, दरवाजा ला बंद कर देथंव। अब चला चलथन बाड़ी म, भाजी तोड़बो। चलो भाजी, ऐसे भाजी सब्जी बनही हमर यहाँ, काबर कि मैं ह ना कांदा भाजी ला रखे हंव, वही ला बनाबो, कांदा भाजी बनही। और सुबह नाश्ता चीला बना रहे हन, वीडियो में देखे तो मतलब पता चल जाही। तो सब चीला वीला खा के अपन अपन चल दिए हे, मैं अम्मा हन। अभी हमन नहाए धोनी हे, पानी गरम होथे मोर अम्मा बर। एती बर दे भाजी ल धो के मैं ह तोड़ ताड़ के धो धा के, अरे ताला चाबी नहीं निकाले, रख दिए हंव, झंझाही ना तो थोड़ा बढ़िया बनथे, फूल फूल ले ना तो अच्छा लगथे, नहीं तो चिपक जथे ना लद्दी कस जथे तो मजा नहीं आए। एक ताला चाबी रख लेता मैं, ताला लगा देता मैं, कोई लाना रही तो सीधा बाड़ी में ही। गिरा मत मोर फोन दादा। आहूँ, ओखर बाद वीडियो एडिटिंग करहूँ, ओखर बाद फिर खाना उना बनाहूँ। 10 बजे, 11 बजे ही तो खाना ही बनाहूँ, नहा धो के आराम से। तो चलो चलथन हम लोग बाड़ी म। नल तो चलत हे, पानी भी सब में भरा हे मस्त। एती बर दे लहसुन लगा हे ते मन ह, पहली मेथी लगा रहे हो दीदी के वीडियो में देखे हो आप मन ह, फिर ओखर बाद दे लहसुन लगाए हवा और ये है लौकी, हाइब्रिड वाली लौकी। ए बुगलो, आ ना वो, आ ना ता। एती साग भाजी लगे, ओमा लाल भाजी लगे, साइड साइड में मुरई, ओती आलू भी निकल गए। एमा वो करे नहीं पड़ी, मांदा बांधे ला। एती बर दे आलू ह निकल निकल गे। बड़े बड़े होही त तो मिलही हो। अउ एती बर मस्त दे चनौरी भाजी होगे। ओ। बिकट कर फदक गे ना। ए ना सुन, तैं ए भाजी मन ला मिक्स मत करबे तो। भथवा भाजी मन ला अलग टोर के बनाबो। भथवा भथवा मिठाही नहीं? तो मिठाथे तो भथवा। हाँ, हाँ। मैं अलग कुछ, मैं कुछ ले आऊँ का अलग? अलग ले आऊँ कुछ? मैं नहा लिए हूँ। एती बर दाल बन गे, तो नहात नहात में एती बर भाजी बचे अउ भात बचे। तो एक एक साइड दोनों चढ़ा लेथंव, भाजी अउ भात। पापा भी आगे स्कूल ले, 11 बज के 10 मिनट हो गए हवय। तो दोनों ले एक साथ बना लेथंव, ओकर बाद फिर आप मन से मिलथंव। तो संगवारी हो, भाजी बनत हे। अंदर चढ़ा दिए हंव, चावल धो के ले आए हंव, दाल ला रिता दिए हंव। आप मन कइसे बनाथव कांदा भाजी ल, कमेंट करके बताहा। मैं तो पहली बघार लेथंव, ओखर बाद फिर बनाथंव, नहीं तो फिर एकदम ये टाइप हो जाथे। तेखर ले कोन कोन लास्ट में बघारथव, तेनो फिर बताहा। संगवारी हो, अभी हमन के खाना पीना हो गे हे, अउ पापा एती बर दे रखिया काटत हवय। ठीक तो हे के सोलहा गे? ठीक हे ना? डर्रात रहिस अम्मा, खराब हो जाही। लाए तब ले बादर रहिसे। मितान गाँव गे रहेन त बड़का रखिया कोहड़ा ह खराब हो गे, पानी पझर गे रहिसे, बस्तावत रहिसे, गल गे रहिसे माढ़े माढ़े। अभी सुबह के 8 बज गे हेवय, है ना, अउ सबके काम धाम शुरू हो गे हेवय। तो एती बर पापा ह दाल पिसवा के ला दिए हे, अउ एती बर हमर मामा ह एला निचोवत हेवय, है ना। कल के मैं अम्मा झसरे रहे, तो देखो मेहनत करत हे बेचारा ह। और कैसे लग रहा है मेहनत करके आपको? बरी बनात हन संगवारी हो हमन ह। लेकिन खाव नहीं संगवारी हो, कहि दे। खान नहीं, तभो ले मेहनत करवावत हे मोर जगह मन ह। खाही तेनो करही अउ नहीं खाही तेनो करही, करे ला पड़ही चे। अउ मैं ना एती बर बड़ी बर डाले बर मेथी धनिया एदे काटत हूँ। हाँ, मेथी काट डाले हूँ, धनिया काटत हूँ। ओती बर ना अरे ओ मोरो धनिया मेथी तो कटा के अम्मा धोए बर लेगे हेवय। अउ तुहर मामा परेशान कर दे हे, ओ बनाबो चे बड़ा कहत हे। अउ मैं ह बची तेन दाल ला दौरी बड़ी बनाबो कहत हन, तैं ह बड़ा बनाबो कहत हे। कैसे खाओगे? खाओगे तो पछताओगे, सोच लो। हेलो, एक्सक्यूज मी, इकुमी। देखा, ये निचोवत हे बेचारा, मेहनत कर। पहली बोरी में निचोवत रहिस, लेकिन बोरी दो पुरुष रहिस, तो अच्छा से नहीं निकलत रहिस। ये तो पट्टी में निचोवत हे। मच मच। बड़ा खाए ल मिलही के निचोवत हे, है ना जी? हाँ। एती बर मैं धनिया काट लेथंव, फिर मिलथन आप मन। संगवारी हो, एती बर एदे बड़ी बनाए ले स्टार्ट कर दी दाई ह, फेंट फाट के मस्त बनात हे एदे। चार ठो बना डरिस। अब महू बनाहूँ ओकर साथ। पर्रा मन में कपड़ा बिछा डरे हँव, बनाए स्टार्ट करबो। तो संगवारी हो, एती बर महू अब दाई के मदद करत हव, तो मैं अउ दाई दोनों झन मिल के एदे बनात हन। फिर अम्मा भी कुछ कुछ करत हे, फिर ओकरो काम खतम हो जाही, त ओहू ह बनाही हमर साथ। तीनों झन बनाबो, तीन ठो पर्रा हे, एक एक ठो पर्रा म अपन अपन। एती बर महू बनात हव, तो देख सकत हव आप मन ह, है ना।